तैं कोन हमर बीच में बोलत हस बे? बाप मोर घर के सियान हे, एला मारो या कुछु करो, बोला का? गुरुजी, आपके खाए पिए के ख्याल ये रखही, एकर नाव सरस्वती हे। आँखी म गागल, मुँह म बंधे रुमाल। हाय, अरे आगे फैशन के वावा जमाना, टूरी चले टूरा के चाल। एकर का जरूरत रहिस गुरुजी? पिता परमात्मा के समान होथे, भगवान ले बढ़ के होथे। भुला गेव का एखर एहसान? एहसान नइ करे हंव। निकाल एकर साड़ी ला। ऐसे भाई मन। चुप रहा दाई, दुखी त पूरा परिवार हे। जिनगी के कई रंग, कई रूप हे। तोरे संग शीतल छइहां, मोर संग खरी धूप हे। गुरुजी, सेठ जी तोला बुलाए हे। पापी बना देस काकी तैं मोला। हमर खाए के निवाला ला छीन डारे। तैं कभू खुशी नहीं रह सकस। मैं का कर सकत हंव, जब गांव वाले मन ला गुलामीच पसंद हे तो। भला कोन अइसे जिनगी जीना चाहत हे गुरुजी? सब मोर तकदीर के खेल हे। हमन सिधवा छत्तीसगढ़ी मन नहीं समझ पाए ये जलऊ कपट। हमर दिल म बसे मया, मया, मया। दाई तोर माया भुलावों कइसे दुलार ओ। मोर बिदाई के बेरा रहि गे उधार ओ। सेठ जी, ये भोकवा गे हे का? टुकुर टुकुर देखत हे। एक झन ठुठुआ बइगा रहिथे। वो बहुत बढ़िया इंसान हे। साले, अइसे करथस यार मौजी। दान पट्टा खेलत हस का? तोर नाव का हे? किशन। त तैं बंसी तो बजावत होबे, सुना कोनो धुन। नांगर धारी अवतारी हम अन्नदाता किसान, सबला जिनगी देथन हम हा भुइयां के भगवान। कोन से क्षेत्र में जाके बसहू? अरे शैतान तो हर जगह मिलही। जाना हे त अपन अंदर के डर ल जावन दे। मजदूर तो मजबूर होथे, ओला जतका कोड़ा मारो, वतने ज्यादा काम करथे। छोटे सेठ, अउ नहीं। मोर डहान ले 10 कोड़ा अउ मार ले, मोला छोड़ देवा मालिक। अब हमन ला कमीशन नहीं चाही, हिस्सा चाही, हिस्सा। समझा तोर आदमी मन ला। मोर अउ मोर आदमी के बीच में झन आबे। नहीं त पूरा गांव में रांडा रांड मचा दूं। मार साले ला। जय बजरंग बली। अब रक्षा करने वाला आ गे बहिनी।